कल शामीं केह् होआ, मिगी इक मैसेज आया ते जेल्लै में मैसेज खोह्लियै दिक्खेआ ते कुसै ने मिगी 1500 रपेआ अकाउंट ट्रांसफर कीते। में आखेआ, "यार, एह् 1500 रपेआ कौन अकाउंट ट्रांसफर करी गेआ? मी ते कुसै कोला लैने बी हैनी, उल्टा कुसै गी देने गै होङन।" फिर में सोचेआ, "यार, होई सकदा कोई गलती कन्नै पाई गेआ होना, जां कोई सरकारी सहायता मिली।" अजकल तुसेंगी पता गै, सरकार नमीं-नमीं स्कीमां ला दी। केह् पता सोचा दी होऐ, यूथ बेह्ला फिरा दा, चलो इं'दे अकाउंट च 1500-1500 रपेआ गै पाई लेआ। फिर में फोन लेइयै उट्ठेआ, लाड़ी कोल गेआ, महां, "यार, दिक्खा, कोई गलती कन्नै 1500 रपेआ मेरे अकाउंट च पाई गेआ।" ते लाड़ी आखन लगी, "ज्यादा खुश होने दी जरूरत नेईं, एह् 1500 रपेआ में गै पाया तुं'दे अकाउंट च।" महां, "तूं केह्ड़ी खुशी च मेरे अकाउंट च 1500 रपेआ पाई ओड़ेआ? तूं ते जेह्ड़े मेरे कोल होंदे, ओह् बी खोही लैनी।" आखन लगी, "जेह्ड़े तुस मेरे कन्नै पूरा म्हीना कम्म करांदे ओ नी, कदें ब्हारी मारा दे, कदें भांडे मांजा दे, एह् उ'ऐ समझी लैओ तुसें मिगी तनखाह् दित्ती ऐ।" महां, "1500 रपेआ?" महां, "एह्दे कोला ते साढ़ी कम्म आह्ली खरी ऐ, जिसी तूं 3000 रपेआ म्हीना दिन्नी।" ते लाड़ी आखन लगी, "ओह् खाल्ली तनखाह् गै लैंदी, तुस ते त्रै टैम रुट्टी बी खा दे ओ नी घर।"